ले भाई, इतने बालकां की माँ, इतने इनका बहाने ला द्यां, ये कच्चे हैं, पक जाएंगे किमे। के करण लाग रह्या सै? ले तरवा। ले। ले बड़ा सा। हे भगवान, हार गई मैं तो। हाय, हाय, हाय। किमे बिक्या के? के बिका था? दुनिया टक्कर मारती हांडै सै। कड़ै नंबर पड़ा था, कड़ै न्यारी दुखण लागी, सिर दुखण लाग्या, खावे सही दुखण लागे, बोझ ढो ढो की। किमे कोनी बिक्या। सारी दुनिया शहर में तो मोल ल्याण लागी। न्यू जाणै आके घर नै आयोड़ी कुम्हारी पे ल्यांगे तो दाणे घालणे पड़ेंगे, तीळ तागा देणा पड़ेगा। स्याणी होगी दुनिया। इब देखिए कितना बोझ लेके गई, के सुथरी कमोई बणा राखी सै, के कर ल्यां। दुनिया स्याणी कोन्या हुई भागवान, दुनिया लालच में बहगी। ये चाइनीज सौदे इसे आए हैं लड़ी बड़ी, इनने सबका काम ठप कर दिया। देख, सोण के तो होया करै सैं दीवे, हैं? कुम्हार भी बाट देखै सै, बार नै, त्योहार नै, बल्कि मैं तो न्यू कहूँ सूं, इस सारी दुनिया में ये चाह की दुकानां पै सै ना, ये कुम्हारां के कप होणे चाहिए माटी के, चाह पींदी आणी भी स्वाद आवै। म्हारे सोचे देखे हो बावली, दुनिया आजकल स्टैंडर्ड में चल रही सै, अर शीशे वाले में पीणा तो अपणी शान मानै सै, पर न्यू ना बेरा जो म्हारे देसी सौदे हो हैं, इनकी तो कोई रीस नहीं। अर इन तै किसे की रोटी चालै है, जब ये नहीं बिकदे तो कोई पेट भर के सोवै है कि नहीं सोंदा। इस बात का ना तो किसे नै ख्याल अर ना किसे नै सोच फिक्र। हर एक किसे नै बाट होया करै, अक ले होली आओगी, दिवाली आओगी, करवे आओगे, कमोई आओगे, इन पर सीजन के दाणे हो जाएंगे, तीळ तागा आ जाएगा, पीसा धेली बरतण आ जाएगा। पर ना, आजकल तो ये काम तो रहे ही कोनी। भागवान, कोई बात ना, न्यू कहा करै, जब सुख ना है तो दुख भी ना रहा करै। मेरा आज भी वो टेम याद सै, जब भाई रणबीर 20 साल पहले गुजरा, तो मनोज कति छोटा सा था। या सारी जिम्मेवारी मेरे ऊपर आई, अर मन्नै तो यो ही अपणा बेटा मान लिया। मन्नै तो कोई अपणी औलाद भी नहीं चाही। बस यो नौकरी लाग जा तो म्हारे सुख के दिन आ जाएंगे। कुणबा का ऊपर का ना हो सके, ना तो पीहर आळे माने अर ना सासरा आळे माने। मैं तो कति साफ नाटगी थी, अक लत्ते लाते हो रहे सैं, मैं ना ओढ़ूं, मैं तो मेरे बेटे के सहारे टाइम पास कर लूंगी। पर ना, बोले तेरा देवर रह्या, इसका लत्ता ओढ़ ले। बस कुणबा राजी, उड़ै मैं भी राजी, और के करूं? ठीक सै भागवान, जो परमात्मा की मर्जी हो ना, वो ही होया करै। तू घणी सोच ना करै। कसूती हार री सूं, एक एक कप चाय बणा ल्याऊं। बणा ले भागवान। पी ले। मेरी भी आज तबीयत सी खराब सै किमे। ओए होए। बणा ले इतना। हे भगवान, सुख के दिन कद देगा, इसे उम्मीद में बैठे सां बस। तेरा ही सहारा सै। इतनी देर होगी खड़े खड़े, बस ए नहीं आ ली है। जब तो कह्या करूँ मैं, खुद का साधन ले लेणा चाहिए, टाइम तै आ जावै, टाइम तै घर नै चल्या जावै। अरे सोचूं तो मैं भी सूं एक सेकंड हैंड बाइक मिल जाए तो। पर फोन आ जाएगा थोड़ी देर में। सोच्या तै ना मिल्या करै बाइक, खरीदणी पड़्या करै। खरीदांगे। पीसे हो तो मैं नई ए खरीद लूं, क्यों पुराणे के चक्कर में पड़ूं। एक बात और थी। पेपर भी हो लिए। के तो हो लिए, तड़का का तो रह रहा है। फिर तड़का भी आ जाएगा, एक के तो पेपर है, वो हो जाएगा, फिर कॉलेज बंद। आगे का भी किमे सोचणा होगा। हाँ, और के, फिर रिजल्ट आ जाएगा भिन्ना में, पास हो जावांगे यार, कितने कितने भर के फार्म, लाग जाऊंगा नौकरी। नौकरी भी लाग जावांगे, मैं घर बसाण की बात कर रही हूँ, ब्याह कोनी करणा के? अरे बे, देख मैं बताऊं तन्नै, ना तो म्हारे बैठण नै ढूंढ, दीवे देवे बणावै मेरा बाबू, मेरी माँ बेचे आवै सै, बासण बणा ल्यां। हाँ, तो भी मैं एक बार नौकरी लाग जा, पहला घर बणाऊंगा थोड़ा, हाँ, घर की बढ़िया सेटलमेंट हो जाएगी, किसे के मैं देणा लेणा वो फारिग हो जाएगा, फिर ब्याह भी कर लेंगे, बस साल भर की बात सै सारी। इतने मेरा बाबू मेरी सेटलमेंट कर देगा, रिश्ता कर देगा मेरा किते, अर फिर बाट देखे जावांगे। न्यू तो बात बणे ही कोन्या। बस भतेरी बाट देख ली। न्यू कर, घर नै माँ बाबू तै बात कर, जी कुछ भी कर, अपणे शादी खातर पैसा का जुगाड़ कर। आपां लव मैरिज करके किते भी सेटल हो जावांगे, कोई प्राइवेट जॉब देख ल्यांगे, अपणा गुजारा आराम तै चल जाएगा। पागल सै के? मन्नै तेरे तै सौ बार बता राखे, मेरा बाबू का किस हाथ दिमाग सै, कद्दे भी ना मान्नै इस बात नै। मान्नै कोन्या, मनाणा पड़ेगा। अर ऊं भी एक ए सै ना अपणा माँ बाप के तू, एक औलाद की भी ना मान्नै, उसकी खुशी कोनी चाहिए के उननै? मन्नै ना बेरा, जो मन्नै कही है ना वो हो जाणा चाहिए। फेर तो इसका मतलब यो झूठ था, लगाव, प्यार, मिलणा जुलणा सब किमे झूठ था। चल कोई ना, मैं किमे रुपया प्रबंध करूँ हूँ अर तड़के कोर्ट मैरिज कर ल्यांगे। करूँ हूँ नहीं, करणा पड़ेगा। अर फिर कट्ठे जावांगे, माँ बाबू तो मान ए जांगे, इब नहीं तो 10 दिन पाछे। वा बाद की बात है। और चल कोई ना, तू तड़के तैयार रहिए, तड़के चलांगे कोर्ट में, मैं करूँ रुपया। ओ बस आगी, चल छेड़ दे। देख किसा करम माड़ा सै, हार गए हांड हांड के ना, पर एक नहीं बिक्या। हैं? के कर सके हैं? किमे बिक जा 100-50 का, था न्यू था, नूण आ रहा है, मिर्ची रहे, हैं? किमे तो हो रे। ये छोरा भी आण नै रह्या कॉलेज में तै, रोटी पाणी उसकी भी ना कोई गई किमे। सही कह सै। हाँ बेटा। आजा बेटा। कड़े दुखी हो रहे हो, कड़े जाओ? हे बेटा, ये दीवे घड़े मखाले किमे बिक जा रे, 100-200 का हो जा रे, तो तन्नै बेरा घर का राशन पाणी आ जा रे, पर गोड्डे भी दुखण लाग गे। अर बेटा हार गे, किमे बिक्या भी कोनी। ओए, बाबू छोड़ दे साइकिल नै तो परे नै। और न्यू नै चला जा, और क्यों इस साइकिल का दुखी हो रहा है? ले, ये कट्टा पकड़वा ले एक हाथ तै। मैं धर लूंगा इसे। हाँ बाबू। हाँ बेटा। मन्नै तो एक काम था। हाँ बता बेटा, के काम था? माँ, वो मन्नै पाछे ही फार्म भरे थे, तो वो उनने बुला लिया मेरे तै नौकरी खातर। अर पेपर भी हो लिए आज पूरे। नौकरी लाग गी बेटी? नौकरी तेरै लाग गी बेटा। प्राइवेट कंपनी में वा, मैं 5-7 हजार रुपये दे देंगे। अर गेला गेला आगे की पढ़ाई मैं उड़े कर लूंगा, तो बाबू शहर में जाणा पड़ेगा। बहुत अच्छी बात सै बेटा, ये तो बहुत खुशी की बात है। अपणा जा पढ़ाई कर और अपणा काम भी कर बेटा। दोनों काम गैल गैल हो जाएंगे, अच्छी बात है बेटा। माँ, पर किमे पीसा की जरूरत पड़ेगी। पीसा की जरूरत पड़ेगी? हाँ बेटा, कितने पीसा की जरूरत पड़ेगी? माँ, 40,000 रुपये तो फीस भरणी सै। फिर बाहर जाऊंगा, कमरा भी लेणा है, रोटी पाणी का भी, भाड़ा भट्टा भी हो जाएगा, महीना का खर्चा भी चाहिए। तो 50 एक हजार रुपये तो चाहिए यार। 50,000 बेटा? बेटा, 50, घर में तो बेटा तन्नै बेरा ही सै, जो हालात घर के सैं, घर में तो 50 रुपये भी आ जाते ना, सोचे म्हारा भाई काम चल जा त्योहार में। बाबू, बड़ी मुश्किल तै एक नौकरी मिली सै, जिंदगी बन जाएगी मेरी, आगे की पढ़ाई भी हो जाएगी, काम भी करी जाऊंगा। फिर थमने भी क्यों धक्के खाणे सैं? महीना में मैं आप खर्चा भेजे जाऊंगा थारा। बेटा, तू कह तो ठीक सै, पर वाए बात सै, घर नै तो किमे सै कोनी, अर ब्याज का पीसा टाट फोड़ धरया सै, मीटर तै भी घणा तेज चाल्लै सै वो। ले तेरी खातर करांगे बेटा किमे न किमे। तू सोच ना करे बेटा, बाळक का इसी बात ना कहा करे। तू न्यू कर बेटा, ये सामान नै ले जा घरां, अर मैं तेरी माँ आवां एक बार। ठीक सै बाबू। हैं? चल बेटा, करांगे किमे न किमे, सोच ना करिए। जी ला के पढ़ बेटा। देखिए बेटा, फोड़ ना दिए। हम तो बेटा रे, ये रोजी रोटी है बेटा। चल, करणा पड़ेगा बाळकां खातर किमे तो। ये करांगे, चल आज सेठ धोरै चलेंगे। सोचो तो। हाँ चाचा, रुपये तो मैं तन्नै दे दूंगा, तू मेरा गाम का है, वो तेरे भरोसे पे। लेकिन रुपये कितने चाहिए तन्नै? सेठ जी, 50 एक हजार की साथ दो। 50,000? तो मेरे ब्याज का तन्ने बेरा होगा, मेरा ब्याज थोड़ा करड़ा है, और टाइम जो मन्ने देवे ना, तो सोच समझ के दिए, उस टाइम पे रुपये मन्ने चाहिए। दे देंगे पीसे, पीसे थारे किते कोन जा, दूध पीवेंगे म्हारे धोरै पाछे। अर बस म्हारा यो काम लिकड़ जा। अर तू कहा करे गाम की गाम में, कोई इसा काम थोड़ी हो सके सै। हम कोई दगा धोखा आले तो सां कोनी, गाम बसण दे सां। चाची, यो पैसा ऐसी चीज है, इब तो थम रो के मांगो हो, बाद में देंदे आणी जोर आया करे है। अर फिर मेरा थम जाणो है गाम में। ना, ना, नू ना सोचो, अक पीसा खातर हम बिगाड़ांगे गाम की गाम में, इसा कुछ ना हो। बस म्हारी साथ दे, अर देख, फटाफट पीसे आए छोरे के, अर हम कट्ठे कर करके ना, अर सारे दे देंगे। हाथ जोड़ कर रुपये देंगे सेठ जी, इसी बात नहीं सै, तुम भरोसा रखो। ठीक है, दे मैं रुक। बात करो जा नंबर। ले, सध तो गई। भला आदमी सै। नू सोचां थी, के बेरा मिले भी के ना, छोरा की भी आस सी टूट जा, पीसे ना मिले तो। ये बेटा ने भी सोची सै, अच्छी सोची सै। बस। क्या करे, एक बालक सारा दाल धो दिया करे है। ले चाचा, टाइम जिस तरह ले है ना, उस तरह टाइम पे दे दिए मन्ने वापिस। ठीक सै जी, चिंता ना करो। अर थारी बहुत बहुत मेहरबानी, थारा भगवान दिन दुगनी रात चौगनी करे सेठ जी, जो तुमने म्हारी इसे टाइम पे मदद करी सै। आजा। मनोज, अरे आजा बेटा। माँ। हाँ बेटा। आजा भाई। ये तो शायद ये घड़े घड़े सारे। ठीक करे बेटा, मैं जचा ल्यूँ और। कोई ना माँ। अरे बेटा, कड़े तू दुखी हो रहा है तो हम कर लें, कोई बात ना, तू अपना बस पढ़ाई पे ध्यान दे बेटा। और बेटा, कति सुथरा ढाल रहिए, देख, और फोन पर बात करता रहिए रोज। जी तो ना करदा भेजण नै, पर वा ए बात सै, कौण इसी माँ सै अपणा बालक नै छाती तले तै काढे। मजबूरी बेटा, फिर अन के करवा दे। माँ, मजबूरी के होती, पढ़ण तो जाणा ही सै। अरे बाबू, पीसे आला बण्या काम। हाँ बेटा, तू क्यों सोच कर, जब हम बैठे, ये ले बेटा। अच्छा। पूरे 50,000 संभाल के धरिए बेटा, देख। बाजार में जाना। देखे बेटा, गोज गाज कट जाया करे सै, ढंग तै घाल के ले जाइए। बैग में घाल लूंगा माँ। बैग में घाल लिए बेटा। अरे बेटा, वा ए बात फेर कहूँ हूँ, देख मैं बहुत माड़े दिन देखे बेटा तेरे माँ बाबुआ ने, अर तेरे पर सारी उम्मीद है मेरी माया। अच्छी ढाला पढ़िए बेटा, अर किते गलत ना चालिए बस। ना बाबू, मेरे भीतर थारे संस्कार सै, कोई भी गलत काम नहीं करूंगा। अर तू देखिए, पढ़ूंगा लिखूंगा, अर इब तो प्राइवेट नौकरी मिली है, फिर सरकारी नौकरी पे लागूंगा, अर राम के राज आ जाएंगे बाबू अपने भी। हाँ बेटा, ठीक सै। इसे दिन की बाट देखां सां, अक भगवान इसे दिन देवे। बस रोटी पाणी टेम पे खा लिए, कदे भूखा तिसाया लाग्या रह काम में ही। ठीक सै माँ। हाँ। मेरा रेल का भी टाइम हो रहा है और बैग भी तैयार सै। ठा लिया बेटा। बस एक बार जूते और पहर लूँ हूँ। हाँ। और जाऊँ माँ फिर मैं। ठीक सै बेटा। भगवान। हाँ। के कर रही सै? आवे में कमोई चढ़ा रखी, वो तारणी चाल ने। वो एक काम करूँ थी, जगह तो बना दी, ये बासण थोड़े से आगे पाछा करूंगी जी, जगह लिकड़ेगी और फिर उड़े ही जचेंगे वह। वो छोरे तेरे फोन करके आया, एक तो वो फोन नहीं ठांदा, बेरा ना काल का पहुंचा है कि ना पहुंचा, कित सै कित ना, भाई कुछ नहीं बेरा। मन्ने भी करवाया था वो जुगनू वाला छोरा पे, मैं खरे मिला, उस पर्ची में तो नंबर दिया था, उसका फोन ने ना बोल्या किमे भी, हाँ ना, कान ए ना मारदा। के बेरा टिंगर ने शर्म ना आवे, अक मेरी माँ बाप चिंता करदे होंगे, कम से कम फोन पर बात तो कर लूँ, दो बता तो दूँ मैं ठीक सूं कि ना सूं, दुखी सूं, सुखी सूं। माँ। हे यो, आ गए तो। अरे मनोज। हाँ बाबू, के करो सो? अरे हम तो के करां थे भाई, या जागती कौन भाई? बाबू, या थारी बोडिया है। बोडिया? रे न्यू कुकर? के बोलण लाग रहा तू? माँ, हम पढ़्या करते गेल, अर बाबू ब्याह तो करणा ए था, बस कर लिया, सुथरी छोरी सै। ठीक सै माँ, क्यों छो मारी है? माँ, पां छूं माँ के। अरे कसाई के पेट, तन्नै शर्म नहीं आंदी? इस छोरी के माँ बाप का बेरा ना, घर खानदान का बेरा ना, इसकी जात का बेरा ना, न्यू कुकर कर लिया? कोई बुझे ताझे कोन्या हमें। ओ बाबू, थारी तो या सोच बदलै कोन्या। आज का टेम ना रह रहा माँ, जात पात, धर्म, मजहब, या थारा टेम की बात थी। आजकल लव मैरिज हो, हमने कर ली मंदिर में जाके, अर कोर्ट में भी कर लिए। बहुत बड़ा काम करया सै, बहुत बड़ा इनाम जीत के ल्याया सै। अर तू ए बेशरम, हैं? आज इसका गैल है, तन्नै कम तै कम न्यू तो सोची होंदी, किसा इसका घर बार सै, के इनका लाणा बाणा सै, के ना सै, हैं? आगी थोबड़े नै ठा के। माँ जी, सोच समझ के शादी करी है हमने, अर पहले ही बता दी थी मन्नै। और थारे पैसा की जरूरत भी कोनी हमने, हमें थमने खुआ द्यां, थम के पालोगे हमने? ओहो, वाह बेटी वाह। करोड़पति। बहुत बढ़िया बोल सुणवा बेटा, इसे बात के मारे तू ओड़ जोड़ करया था। अरे माँ बाप का अपने बाळकां के ब्याह का के रंग चाव है, वो तन्नै सारा माटी में मिला दिया। तो ठीक होया ना, थारा खर्चा बच गया। वो भी गरीब हो थम, पैसे तो है ही नहीं थारे धोरै। के सै, आजकल ब्याह शादी हो ज्या सै, अरे पार्टी सार्टी ये रिसेप्शन पाछै हो ज्या है, जो तन्नै करणा है दिल खोल के खूब करिए, अर बढ़िया पगड़ बंधवाऊंगा तेरा, खूब नाचिए ब्याह में। यो बंधवा राख्या सै पगड़, न्यू करो, अरे तो चलते हो जाओ, इस घर में थारी कोई जरूरत कोन्या। इससे बड्डा पगड़ के बंधेगा, हैं? अरे पूरा गाम में थू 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 हो जाएगी, आग की तरह फैल्या करे, कोई रिश्तेदार भी ना बड़ेगा म्हारे, कह देंगे। क्यों, कोई रिश्तेदार न्यू कोनी कहता के, अक ले हम भी आ जाएंगे तेरे छोरे नै? म्हारे बार बार फोन आते, कदे किसे के, कदे किसे के। ओ माँ, दिमाग खराब करे ना, पहले हम तो थक हार के आए सां, न्यू सै कोनी किमे चाह पाणी और किमे आंधी लागी है, चलो। फोन तो न मालपूड़े, हैं? बेशरम, बोलै भी सै। देख ले इन्हें, ये काम सै इसके, इन्ने बातां के मारे यो रुपये ले गया था। सारी दुनिया का खा रखा सै गाम का हमने, हम भी जी किसे नै जिमावां, डीजे बजवा रहे, बान तेल करा रहे, म्हारा तो सारे अरमानां पै पाणी फेर दिया। हाँ, सै कोई पंजी धोरै। एक बासण बेच लियो थम और करो के सो। तारे यार लखपति, हम तो चला रहे यार म्हारा गुजारा, अरे म्हारा तो ब्याह का भी ब्योंत हो जा, सब किमे हो जा, पर तन्नै रे, तन्नै तो सब किमे मार दिया म्हारा। माँ, मन्नै जो करया सोच समझ के करया है, अर जब मेरे घणे ही फांसी दी तो मैं आज मर जाऊंगा, मरया मुंह देखोगे फिर मेरा। क्यों मर जाओगे? और दिक्कत ही नहीं है, ये करो चाहे कुछ भी, हमने के मतलब। सही कही सै, कुआड़ में आंगली आ जा सै माँ बापां की तो कुआड़ बंद करें तो मुश्किल और खोलें तो आंगली कटेगी। क्यों, माँ बाप नै तो सारी ढाल सोचणी पड़े सै ना, औलाद तो हो जाया करे कुपात्र। स्याणा, कोई बात ना, कि ब्याह जिसी किमे ले आया, वा ठीक सै। क्यों रोला करे, कोई फायदा कोनी गाँव में साण का। हाँ, हाँ, चाले भीतर। समझाओ इन्हें, आशीर्वाद देना चाहिए, गाल बकण लाग रहे। हो रहा सै आशीर्वाद, हो ले भीतर नै आ जा। चलो। ले जा इन्हें भीतर नै, जा। के सोची थी अर के करी सै। के घर सै यो, वही कुरड़ियां बरगा घर सै। किते दीवे खिंड रहे हैं, किते मटक्यां का ढू लाग रहा है, किते ठीकरे फुट्टे पड़े हैं। मैं ना रहूं इस घर में, मेरा तो एक मिनट भी जी ना लागे। मेरी ना पड़े पार उरे। ले, चा पी ले। अर माँ बाबू आज तो छो में थे, आस्ते आस्ते मान जाएंगे। मन्नै मनाणे भी कोनी माँ बाबू, अर मन्नै ना भावै या चा। के बेरा किसी चा है। अरे बढ़िया चा है, पी तो ले। मेरा ना जी लाग रहा उरे, जितनी जल्दी हो सके ना उरे तै चल पड़ो। कित जावां, यो ही घर सै अपणा, आड़े रहणा है। यो घर कोन्या, ढूंढ सै, कदे भी पड़ जाएगा। अर मन्नै तो पहले ही कही थी, शहर में रहवांगे आराम तै। अरे बावली, इब कॉलेज पूरा होया सै, फार्म फुर्म भरूंगा, किते नौकरी मिल जाएगी ना, हांड फिर के किते प्राइवेट नौकरी देख लूंगा, फिर चल पड़ांगे। महीना 20 दिन तो रही ना। मन्नै कह दी ना, बस कोनी, मन्नै तो उरे पाणी भी अच्छा ना लागता, नींद क्यूकर आवैगी मन्नै इस घर में? अर मैं कर लूँगी मेरी सहेली तै बात, प्राइवेट नौकरी तो मिल ए जावेगी 2 दिन भीतर। बस आपां चलना उरे तै। माँ बाबू नै के कहूँ? के कहूँ? जो 4 दिन पाछै कहणी है, वा आज कह देवांगे अक हम ना रहते उरे, म्हारा ना जी लागे उरे, अर गुजारा होए कोनी उरे तो, कती भी ना हो, और मैं तो बीमार हो जाऊंगी उरे रही तो। चल तो, न्यू कर, घाल ले सामान सारा जो भी लेना है। सामान तो घाल राख्या है मन्नै, बस उन तै कह द्यां हां अर निकलां हां। गाड़ी आला तै भी फोन कर दिया मन्नै, वो आंदा होगा आध घंटा में। चल तो, कहूँ माँ नै। के बिल? माँ? हाँ भाई। वो, मैं न्यू कहूँ था, शहर में जावां हां मैं। शहर में? क्यों? आड़े के हो गया? माँ, वो उड़े नौकरी भी मिल जाएगी दोनुआं नै। अर आड़े इसका कोनी जी भी ना लाग रहा किमे, तो उड़े फेर रह लेंगे। डट जा, तेरे बाबू नै बुला ल्यूं सूं मैं, अर फेर बात करिए। सुणै सै के? बाबू तो, बाबू। अरे के हो गया, के रोला कर रहे हो? देख ले ना, शहर में जांगे ये, इस गांव में जी ना लागदा। न्यू कह दे, इस घर में जी ना लागदा। हाँ, यही बात सै। इस माटी में मेरा तो जी ना लागता। जित देखो उड़े कच्ची माटी खिंड रही सै, कित रेत उड़े सै, अर थारे हाथ इतने गंदे, उन हाथां तै पाणी पी ल्यो हो, उन हाथां तै रोटी बणा ल्यो हो। ए बोडिया, मेरी बात सुण बेटी, इस माटी तै पले बढ़े सां हम, अर यो जो आज जोड़ जोड़ हो रहा है ना, जिस पे तू अपना इतना हक जमाण लाग रही, यो इस माटी में रह के पल्या है, अर माटी में काम करके जब पेट गुजारा होया है बेटी। बाबू, के गुजारा होया सै? मैं तो जाम्या था जद भी या गरीबी थी, 20-25 साल का हो लिया, गरीबी वा ए सै। तो के सै इस माटी मुट्टी? मैं तो न्यू कहूँ हूँ, मैं तो जाऊँ हूँ, थम भी इसनै काम नै छोड़ छाड़ के अर अपने खेती बाड़ी कर ले बाबू, वो ठीक रहेगा। बेटा। देख ले, यो हमने भी काम समझावैगा, हमने के करणा है। किसी बात करण लाग रहा सै, हैं? यो अपणा खानदानी रुजगार सै, आगी समझ में? अर फेर नौकरी करके तू कुण से छन पटक देगा, हैं? अर शहर में रहण की कोई जरूरत कोनी, अर रहणा भी सै ना, तो तू नौकरी कर, अर सवेरे जा, अर सांझ नै ड्यूटी पर तै घर नै आ, अर या घर नै रहेगी, घर का काम करेगी। मैं ना करूँ घर का कोई काम, मन्नै आदत ना है ये गंदे संदे काम करण तो की। म्हारे सिर में कढ़ा करेगी और? मेरे तै ऊंची आवाज में बात करण की जरूरत ना है बुढ़िया। छोरा। मैंने पहले ही कह दी थी ना तेरे तै, बताई कोन्या तन्नै? माँ, या काल तो घर नै आई है, अर आंदी ए तू रोला करण लागी। अर तो इसनै समझा के ल्यांदा ना, अक म्हारे घर में के काम धंधा सै। मैं तो समझदार हूँ अर मन्नै पहले बेरा था, म्हारी बात हो ली थी। थारे तै ना बताई ना, ठीक करा ना बताई, थम हो इस माटी लायक, हम नहीं। बेटी, माटी में तो सभे पले सैं, पर कोई उभर जा सै अर कोई इसे में अपणा दम तोड़ दे सै। बाबू, के तू ये साखी, म्हारे कोनी, देख, म्हारे उसका गाड़ी बुला राखी है, उसका वो भी आ रही है, आड़े खड़ी है, तो हम तो देख जावां हां, सामान मन्नै ले लिया मेरा सारा, अर कोई ना, मैं गेड़ा मारदा रहूंगा, थम अपने बेची छोरा, हर किमे सोच ले। सुण तो ल्यो। ले, झाम ल्यो बेटे, देख लिया। कितनी उम्मीद थी इस पर, हैं? एक लुगाई के पाछे क्यों माँ बापां नै भूल गया। देख लिया भागवान, यो अपणा मुकद्दर सै, हमनै गरीबी में जीणा पड़ेगा। जीण की के जरूरत सै? इब तो मरे जावां सां, इब रह भी के गया? एक टिंगर था, वो इस डाकण तै सौंप दिया, बस बात खत्म। इब आपां आड़े के करांगे? आपां भी किमे खा पी के मर जावां तो ठीक रहे। ना भागवान, दुखां तै लड़्या जाया करे, भाजण में कोई आणी जाणी कोन्या। मरे पेंडा नहीं छूटेगा, या तो जो लेख भोग सैं कर्म के भोगणे पड़ेंगे। टोटा नफा तो सब झेल ले आदमी, दुख ही पा ले, थोड़ा खा ले, धरती में सो जा, पर औलाद जब ये दुख दे है ना, ये बर्दाश्त ना होंदे। कोई बात ना, माड़ा मन ना करे, भगवान सब ठीक करेगा। कर लिया ठीक, ठीक सै, जा बैठ जा उड़े बेड पे। अच्छे कर्म कर रखे हैं भाई, मेरे नै के देख के मरणा पड़ेगा। औलाद काम की नहीं। ले, चा पी ले। ये पी ले चा नै। औलाद की खरड़ा काम हो गया। चिंता खाई जा सै, एक तो टिंगर की किस हाल में सै, ठीक सै, जीवै सै, मर गया, के सै अर के ना सै। अरे जिसी बात हो उसी फोन करके बता तो दे, माँ बाप नै तसल्ली तो रही जा। एक उसकी चिंता, अर ऊपर तै यो ब्याज पे ब्याज चढ़ण लाग रह्या सै। के तो करां अर के ना करां। एक इस पिलसण में दाणे खा ल्यां फोड़ की, बासण भांडे हमके माणी जाली सै कोनी। के बताऊं भागवान, उसनै तो बस वा बहू बहू दिखे सै। उसनै के दिखे सै तेरे माँ बाप कितने दुखी हो रहे सैं। दुखी हो रहे हैं चाचा, के बात है? राम राम सेठ जी। राम राम। आ जाओ। के बात, टाइम भी हो लिया पूरा, अपणा आप तै ख्याल कर लो। इसी बात कोनी, याद तो सोए भूल्या कर सै कोई, किसे का एहसान नहीं भूलणा चाहिए। अर बस, इब तो थोड़ा सा टेम और लागेगा, छोरा आ जा सै अर वो रुपये भी ले आवैगा। न्यू है सेठ जी, छोरा शहर में जा रह्या सै, किमे तनखा तनखा ना मिली, अर किमे बस घर में थोड़ी सी दिक्कत सी होगी, थारे रुपये जरूर पहुंचावांगे, म्हारा याद सै, तुम चिंता ना करो। के याद है? ना तन्नै अठन्नी दी, ना कदे तन्नै चवन्नी दी। वो ब्याज न्यू का न्यू पड़्या है। और याद राख, साला नै गाड़ दूंगा जमीन में। सारा काम करांगे, ब्याज भी द्यांगे अर मूल भी देवांगे। बस थोड़े जोर तै ना बोलो, कोई सुणेगा गाम राम में तो के कहेगा, म्हारी बेइज्जती हो जाएगी। म्हारी इज्जत का ख्याल कर सेठ जी। हाँ, इज्जतदार है, करण ला रह्या तेरी इज्जत का ख्याल। और इतना इज्जतदार होता ना तू, तो टाइम पे पीसे दे के जाता। और तै टाइम देख, 6 महीना का टाइम दिया था तन्नै, और 7 महीना में आया हूँ मैं। जवाब कोनी तेरे धोरै कोई बोलण का। सेठ जी, मैं हाथ जोड़ूं हूँ, गाम में म्हारी बेइज्जती ना करै। तेरा एक एक रुपया ब्याज समेत उल्टा देंगे। गाम में बेइज्जती नहीं, तेरी रैली काढूंगा अगर मेरे रुपये नहीं मिले तो। ना ना, थोड़ा सा टाइम और दे दो बस। अगले महीने छोरा आ जा सै, हम सारा हिसाब कर देंगे। इतनी जोर जोर तै ना बोलो उरै। छोरा का मैंने ठेका ले रख्या है, छोरा तो बूझ के दिए थे मैंने पैसे। बूझ के जब तक गिड़गिड़ाओ थे, सेठ जी टाइम पे दे देंगे, टाइम पे। यो है थारा टाइम। बूझ के कोन्या दिए सेठ जी, पर कई बार बखत सब पर भारी पड़ जा है। बस 1 महीने का टाइम दो, 1 महीने में थारा मूल ब्याज सब कुछ दे देंगे। 1 महीना तेरा और अगला दिन मेरा, घर खाली करा लूंगा, या सोच लियो दोनों जने। ठीक सै सेठ जी, सोच लिया। इब के होगा? के होगा? छोरे का तो किमे आई गई का ना बेरा। यो ढूंढ और फंस जागा तो कड़े बड़ांगे, इस छात तळै बड़ के पड़ तो जावां सां कम तै कम, लोग हंसाई हो जाएगी। कुछ नहीं होणा बाळका जी, म्हारे नसीब में बस ये दरिद्र हैं। अर इन्हें में हमने जीणा पड़ेगा। एक टिंगर, वो भी इसा गया गुजरया लिकड़या, उसनै शर्म नहीं आई। अर मेरे माँ बाप का के हाल होगा, कदे न्यू नहीं पूछे, बूढ़े माँ बाप सैं, मर गए अक जीवैं सैं, किस तरह रहंदे होंगे। बेशक तै 1 महीने का टाइम तो दे दिया, पर 1 महीने में कौन सा धन बरसेगा? यो घर तो खाली करना है, आज नहीं तो कल। न्यू ना बोले। के बेरा, आए जा टिंगर नै सतबुद्धि, आए जा वो। अर के करण लाग रही सै? कुछ ना, के काम था? ये दिवाली की छुट्टी हो रही मेरी 2-4 दिन की। और तड़के दिवाली का त्योहार सै, तो एक बार घर नै चाल के आवांगे। के बात है, यो घर चेंज करना है? घर नै तो हाँ। अरे आड़ै नहीं, गाम में कहूँ मैं, माँ बाबू धोरै चाल के आवांगे एक बार। गाम में? हाँ। दिवाली उरे मनानी है, उरे रवां हां, गाम में क्यों टाइम खराब करना जाके? उरे रहो आराम तै। समझे नहीं तू, तड़के है दिवाली, आज चले आवांगे, रात रुक आवांगे बाबू और धोरै, अर तड़के सवेरे उल्टे आ लेंगे, दिवाली तड़के शाम नै मनावांगे। अपणा आड़ै आके फिर करांगे सारा जो भी करना आपां नै, अर मिठाई मुठाई दे आवांगे। कई दिन हो गए मिल आवांगे, 6 महीने हो गए आया ना आड़ै आपां नै। फिर खाली थोड़ी ना हम उरे, बहुत काम है हमने। उन खातर बस चक्कर ए काटे जावां। कदे उनका फोन आवे है अक राजी खुशी बूझ लें? जब उनने म्हारी जरूरत नहीं है तो हम क्यों जावां? अरे फोन मिलाणा हो उनने, अड़ोस पड़ोस में जाके वो मिलवा आवें हैं। कई बार घंटे घंटे आ जाए तो मैं भी शायद बिजी रहूँ। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, ठीक सै, अच्छा पीछा छूट रहा है, ना वे फोन करते अर हमने तो करना ही नहीं। करया तो नहीं है ना फोन कदे, न्यू सोची हो त्योहार आ रहा है, माँ बाबू तै बात कर लूँ। जाणा चाहिए, म्हारा फर्ज बणा है। अरे उनने मेरे ते जाम्या था, पढ़ाया लिखाया, कोई बात कोनी, तेरा ना जी करता तो मैं जा आऊँ हूँ फिर खड़्या खड़्या। अच्छा, मेरे तै ऊपर होके जाओगे? मैं नाटण लाग रही हूँ, उड़े जाणा ही नहीं, फिर भी मैं जा आऊँ हूँ, मैं जा आऊँ हूँ। क्यों उनकी मनहूस शक्ल देखणी है त्योहार पे? चल ठीक सै, तो कर ले काम। अरे वो एक कंपनी का काम सै आज, तो फिर मैं उड़े जाके आऊँगा। पहले तो ना था कंपनी का काम। अरे मैं बताऊँ तो बस मैं वो कोनी ध्यान में रही। आज खड़्या खड़्या एक बै जाके आऊँगा 2 घंटे, क्यों 4-5 दिन की छुट्टी है। अर वो सारी फाइल फूल एक बै देख के आणी है। मेरा दिमाग बहुत अच्छा था, खराब कर दिया। बाजार में जाणा था, 70 चीज खरीद के ल्याणी थी। अरे कोई ना, मैं ईब जाऊँगा, आ लूँगा मैं 5-6 बजे ती, फिर लिए जो तन्ने ल्याणा है। तड़के की छुट्टी है, किमे ल्याणा हो तड़के दिन में ले आवांगे। इब तू न्यू कर, वो कपड़े दे दे मेरे साइड दे, ल्या मैं फिर जा आऊँ। ठीक है। अर घणा है ना, उनकी दिमाग में बात ल्याण की जरूरत ना है। जितना भूल रखोगे ना, उतना दिमाग ठीक रहेगा। अरे कोनी जांदा। भाई, अच्छा फंस गया। ठीक कह था बाबू, लव मैरिज का सांग तो कुछ नहीं हुंदा, कुत्ता बन के रहणा पड़े है। ऊपर तो यो इसकी सहेली का घर, इसकी ना मानूं तो अड़क भांडे उठेंगे। कोई ना, कह तो दी इसती, जा आऊँगा खड़्या खड़्या। पर जै इसने बेरा लग गया, कड़े बेरा लग गया था के कंपनी में जाणा है यार। जाऊँगा, तावळा सा माँ बाबू ते दे के मिठाई उल्टा लूँगा, किमे भेद ना लागे। ल्याओ ना, कड़े रहेगी? के कर रही है भगवान? के करूँ थी, कासण मांजूं सूं, और के करूँ? तू के करया गाम में, किसे नै हाँ भरी के रुपयां की? ना भगवान, कोई 1 रुपया भी देण की हाँ नहीं भरदा। अर ये तो फिर पूरे 50,000 की बात सै। इब के होगा? वो तो मैं तो न्यू सोचूं थी कोई ना कोई गाम में किसे में तो राम बड़ाएगा, अर या सध ज्यागी, अर वो तो आज पीस्यां का करार सै, आवेगा ना। उस टींगर ने किमे सोची, अच्छे डोबे ना ल्यांदे, ना छोरे नौकरी भेज दे, पढ़ण भेज दे, तो क्यां ना यो काम होंदा। उम्मीद पर दुनिया चाल्या करे बाळकां की माँ, पर मन्ने नी बेरा था वो न्यू आंख बदल जाएगा। वो न्यू नी सोचदा अक तेरे माँ बाबू कितने दुखी हो रहे होंगे। वो तो क्यां ना सोचा था, इब अपणा के होगा, कड़े मरांगे बूढ़ा बूढ़ी। इब तो थन्ने बेरा ए सै, इसा ए तो मन्ने दिखण लग गया। आंख बणवाणी थी, टींगर आ ज्या अर तो, अर तेरे गोड्यां में दर्द रह सै, दोनुआं की देखभाल अर सेवा का मौका था, अक म्हारी सेवा करेगा बेटा, पर ना, उसने तो कोई मतलब कोनी। म्हारे कर्मां में कड़े सेवा है। सेवा है ना, मैं मिटाऊंगा थारा गोड्डा का दर्द। और हो लिया है। सेठ जी। हैं? मारो ना सेठ जी। सेठ जी, गलती बन गई, हमने नहीं बेरा था म्हारा छोरा न्यू लिकड़ेगा, और हम जरूर दे देंगे। रपिये, मारे ना, रपिये मैं तेरे से वसूल करूंगा। और बुढ़ी, हो लिया थारा टाइम पूरा इब, और खाली करो मकान, खाली करो इसने। किसी बात करो सो। मकान। हम और थोड़ा सा टाइम दे दो, के बेरा वो छोरा आए जा, अर कित जावांगे हम बूढ़ा बूढ़ी, म्हारी खराब माटी। के टाइम दे दे? 1 महीने तै 2 महीने हो गए थारे, और फिर टाइम दे दे। ये मन्ने कोनी जरूरत, खाली करो उठते मकान, बहुत हो लिया, छोरा आवा कोनी। सेठ जी, म्हारे धोरै कित्ते कोई रहने का साधन नहीं, हम तो तेरी दया पर रह लेंगे। मेरे भामें तम रोड पर रहो, और मन्नै आज मकान यो खाली चाहिए तो खाली चाहिए। सेठ जी, न्यू ना करे। हफ्ता 10 दिन और दे दो मांगे। हफ्ता का टाइम दे दूं थमने, थमने 6 महीना का नाम लेके पीसे लिए और 7 महीना का मैंने टाइम दिया थारे ती, और फिर 1 महीना और दिया थारे पर, और 7-8 महीना में पीसे कोन दिए गए, तो थम ही कित्ते दे दोगे एक हफ्ता में? और न्यू करो, ये बाहर हो। सेठ जी, मैं हाथ जोड़ूं हूँ, मैं पाँव पकड़ूं थारे, ऐसा काम ना करो। बाबू। या है के वो नालायक औलाद। अरे, कौन सै यो? फालतू जबान नहीं, नीची आवाज में बात करे। माँ, कौन सै यो जो म्हारा घर नै आगी दादागिरी कर रहा? बेटा, यो वो सेठ जी सै जिस पै 50,000 रुपये लेके तू नौकरी लागण भेज्या था, अर आज ब्याज लाग लाग के 1 लाख तै भी ऊपर हो गए। अर घर तो खाली करणा ही पड़ेगा। हम कड़े तै ल्यावां पैसे? ना तेरा बाबू किमे काम कर सकदा, ना मैं किमे, बूढ़े हो गए हम तो। अरे फिर तू धक्के किसे मारै था? धक्के सही मारूं हूँ और तेरे भी धक्के मारूंगा, बाहर हो तू भी। मारूंगा साला रट्टे, मारे धक्के। छोरा, न्यू ना बोले। तू मन्ने दे धमकी? ये मारती। मन्ने दे के धमकी? दोनों बापू बेटे बाहर हो, बाहर हो। और रफे हो ना, जल्दी इस घर में बड़ियो। भाई, न्यू के सुणे सै, तू तो नौकरी लाग के बैठ गया, हमने तेरी नौकरी खातिर इस पर ऐश कर ले बेटा, शहरां में ऐश कर ले, लुगाई लिया। अर हमने पढ़ण खातर भेज्या था, कामयाब होण खातर भेज्या था, अर तू, तन्ने तो हम घर तै भी बेघर कर दिए। ये क्या छात थी सिर लकोण नै? इसी औलाद के ऊपर पीसे ठाए थे थमने, इसी निर्भाग औलाद, इसी औलाद तो ना हो ना तो बढ़िया है। ठीक है सेठ जी, जा बेटा, तू ऐश कर। माँ बाबू के चाहे धक्के लागे अर चाहे लागे ठोकर। कित्ते जीवां, कित्ते मरां। कोई दिक्कत नहीं बेटा। जा बेटा, जा। जा बेटा, जा। रोवे ना, यो म्हारा मुकद्दर सै। हमने तो फिर भी दरिद्रता में जीना है। आज घर खाली हुआ है, सड़क पर रह लेंगे, किते भीख मांग लेंगे। ना बाबू, तू ना कहवे, मैं अंधा हो गया था। मैं इस प्यार का चक्कर में माँ बाप की कदर भूल गया। मैं भूल गया था मेरे माँ बाप ने किन हाड़ां ते मेरे ते पाला था। मैं भूल गया था उस जननी माँ का कर्ज चुकाना, जिसने कितने बड़े अरमान देखे थे। मैं भूल गया था उस टूटोड़ा बाप का सहारा बनना, जिसकी मैंने बुढ़ापा में लाठी बनना था। फिर वो बहुत बड़ी गलती होगी। माँ, बाबू, माफी लायक नहीं गलती है मेरी, पर एक मौका दे के देखो, मैं सुलखनी औलाद बन के दिखाऊंगा। बाबू, एक मौका दो। अरे ओ बाबू की औलाद, ये चिलत्तर तो खिंडावे ना, और किमे रुपये लाया ना शहर से, ला दे मन्ने। सेठ जी, मैं कुछ नहीं लाया, और पिछले 6 महीन्यां में मैंने कुछ नहीं करया। लुगाई के सहारे रोटी खाई सै उड़े, उसने ठोकर पर राख्या। कुछ नहीं कमाया मैंने, बस उजाड़ कर दिया उस बसे बसाए घर का। मेरी अक्कल आगी। सेठ जी, मैं हाथ जोड़ के 1 महीना की मोहलत मांगू सूं। मैं रात दिन काम करूंगा, मैं कुंडी गेरूंगा, मैं मजदूरी करूंगा, पल्लेदारी करूंगा, पर तेरी एक एक पाई चुका दूंगा। बस 1 महीना की मोहलत मन्ने दे दे। पैर तो पकड़े ना मेरे, लेकिन तेरे इन आंसुआं ने देख के और तेरी इस बात ने देख के मैं तन्ने थोड़ा और टाइम देऊँ हूँ। अगर इंसान की औलाद है और तेरे अकल आगी ठिकाने, जा तन्ने और टाइम दिया। ठीक है सर। लेकिन उससे आगे टाइम मैं नहीं लूँगा। ठीक है सेठ जी, बहुत बहुत मेहरबानी आपकी। अरे बाबू, थाम इब कुछ ना करो। अर मैं अपणा पुराणा काम, जो हमारा खानदानी पैतृक काम सै, ये घड़े मैं बनाऊंगा, ये कासणी मैं बनाऊंगा। अर बाबू, घर घर जाके, गली गली जाके बेचूंगा। तड़के दिवाली का त्योहार आवे सै। बेटा। थारा सहारा बनूंगा बाबू, थार पे बोझ कोनी बनूं। दिवाली तो मालिक न्यू कहा करे, रुपये आले की होया करे, पर इब तन्ने अक्कल आगी बेटा, बहुत अच्छी बात सै बेटा, सुखी रह बेटा। ठीक सै बेटा, न्यू कहा करे ना, घर देख के चाले ना, वोए बालक होया करे। अर जितनी गुदड़ी हो ना, उतने पां पसार ले ना, तो अच्छे हो सै, वो ढके ढकाए रह जाया करे। अर जब ज्यादा लंबे पां पसारे ना, तो पिलंग तै बाहर लिकड़न लाग जा ना, तो तन्ने बेरा सै, उसकी नस ब्लॉक हो जाया करे सै। ये सब तेरा करा धराया है यो, जो आज माँ बापू ने सुननी पड़ रही है मेरी। तेरे लिए इनने कितना कष्ट भोग्या है, बेरा तन्ने? ठीक कहा सेठ, बस और शर्मिंदा मत करे। इब मैं सुलखणी औलाद बन के दिखाऊंगा। अर कल ले उसने तलाक दे के मैं बाबू इब थारे धोरे रह्या करूंगा। ना बेटा ना, तलाक नहीं। अरे न्यू कहा करे, बने बनाए घर में तो कोई भी रह ले, पर असली माणस वो सै बेटा, जो अपने हाथ तै माटी ला के एक खंडर ने एक मकान में तैयार कर दे बेटा, उसने समझा, वा भी रास्ते पै आवैगी, भगवान उसने भी सद्बुद्धि देगा। आखिरकार जो भी, इब तो हमारे घर की इज्जत सै बेटा, तलाक नहीं। समझा ले इसने। ठीक है भाई, मैं चालूं। ठीक सै सेठ जी, बहुत बहुत मेहरबानी थारी।